शिवजन साईं जी वॾी वॾाई आहे। सभिनि सां संग सदाई साण ने बाबा शिवजन साईं शरीर जी लीला जॾहिं मटी हिकिड़ी माता वेठे साईं जी स्वरूप फोटो जे अॻियां जलगा में पई रुनी तो साईं असांखे छॾे वियो। बाबा शिवजन साईं ओड़ी महिल उन फोटो मां स्वरूप मां ॿाहिरि प्रगट थिया। भक्तियाणी मां शरीर करके न आया पर आत्मा करके तो तव्हां सभिनी सां सदाई गॾु। सो सदाई शहनशाह बाबा शिवजन साईं सां सभिनी सां गॾु ने ऐं संत कॾहिं बि वेंदा न आहिनि। मर्द न मरन कॾहिं हू जो थिया हक़ अंधाण मशक असलीअ इन ॻाल्हि में। मर्द कॾहिं मरंदा न आहिनि छो हक़ माना सच थी विया ब्रह्म थी विया। जेके ब्रह्म थी विया ब्रह्म कॾहिं मरंदो आहे कॾहिं वेंदो आहे जा काॾे। हिकिड़े संत खां सवाल कयो चयोसीं भॻवानु काथे आहे? चई पहिरियों इहो ॿुधाए भॻवानु काथे कोन्हे पोइ मां ॿुधायां भॻवानु काथे आहे। असांजी आदि बि परमात्मा मध्य भी परमात्मा अंत भी जीअं परमात्मा तीअं सतगुरु असांजी आदि हींअर ऐं अॻिना भी असां सां सदाई साण रहंदा। पति पत्नी माता पिता ऐं ॿारनि जो रिश्तो 7 जन्मनि ताईं थी सघंदो आहे पर गुरुअ जो नातो जन्मनि जन्मनि ताईं रहंदो आहे। कानपुर में जेको स्थान आहे भारत जो पहिरियों स्थान 1978 में उन जो भूमि पूजन थियो हो। वो प्लाट दादा पंजवाणी साहब परमानंद पंजवाणी साहब जन साईं के चयो ही साईं धरती पई आहे जेसि ताईं तव्हांखे हथ में साईं खे हूंदी लठ लकीर पाई त उहा धरती तव्हांजी। त साईं खे ईअं चयो त कंहिं प्यारे चयनि भला कीअं हिननि संतनि सां दिलि लॻो छो त पाण उहो करामत जा धणी हा पाण त्रिकालदर्शी हा वॾी अवस्था हुई उन्हनि जी। हींअर बि कानपुर समाध आश्रम में उनजी प्रतिमा उन्हनि जो स्वरूप स्थापित आहे। चयो मां स्नान पे कयुमि गंगा नदीअ में समाध आश्रम कानपुर जे आश्रम जे साम्हूं गंगा नदी आहे। जीअं स्नान कयुमि टुॿी आयुमि ॾिसां पियो त जेके बाबा शिवजन साईं ॿाहिरों बीठा आहिनि उहे बाबा शिवजन साईं बाबा किशन वजन साईं आहिनि चौथी पातशाही। उहे बाबा शिवजन साईं ॿी पातशाही बाबा राम भजन साईं आहिनि। त बाबा शिवजन साईं टियों चोलो आहे। पहिरियों चोलो बाबा राम भजन साईं समाध आश्रम जी ॿी गदीअ जा मालिक। ॿियों चोलो बाबा शिवजन साईं जो चौथी पातशाही बाबा किशन वजन साईं ऐं टियों चोलो बाबा शिवजन साईं ऐं पाण भक्तीअ जा मालिक। कीअं जल्दी जीवन में माण्हू ऊंचाई पाए इन जे लाइ बाबा शिवजन साईं जी जीवनी ॾिसण जहिड़ी आहे। हिकु हिकु महापुरुष वटि वञणो हरिद्वार में महीननि जा महीना रहणु संतनि खां ऋषियुनि खां तिलफुल कुझु सिखणो कणो कणो कीअं गॾु करिणो आहे। 7 दफ़ा बाबा शिवजन साईं बद्रीनाथ पंधु विया हा महीनो लॻंदो हो। अॼु 3 ॾींहं बस में लॻंदा नी पंधु वेंदा हा। असांखे साईं मनोहर लाल साहब जन हिकु ॻाल्हि ॿुधाई साईं कंवरराम साहब जन जा पोटा हिते अमरावती में रहंदा नी। उन्हनि जो मां केदारनाथ वियो हुयुसि उते हिकिड़े ब्राह्मण चयो असांजे घर हलो उतां जो पिंडो हो। जॾहिं उन्हनि जे घर वियुमि उते बि ॾिठुमि बाबा शिवजन साईं जो स्वरूप लॻल फोटो लॻल हो।
बाबा शिवरेन साईं जॾहिं कानपुर आश्रम जो लपो हयो भूमि पूजन थियो तो उते वण के हिकिड़े कंडड़ीअ जे वण खे वरदान ॾिनो, जेको हिन जे हेठो सनानु कंदो उनजा दुख लहंदा, निपटनि खे पुट थींदा। त गांव हुयो कानपुर आश्रम खां ॿाहिरि आहे गांव। त गांव में रहंदड़ उतां जो जेको मुखी हो यादव परिवार जो, उन जो ईअं थी सघंदो आहे जा हे संत फ़कीर कुछ भी चवंदा नी, वण हेठो कोई सनानु करण जो दुख लहंदा, उनखे निपटनि खे पुट थींदा। सुबह जो जी इनके खबर पई, इन सॼे गांव वारनि खे सॾ कयो, चईं बाबा इहो प्रचार जेको इहो ग़लति आहे। रात थी उनके अधरंग जो झटको आयो, झटको आयो तो खट ते पई रहियो, रड़ियूं करण लगो। परिवार वारनि ॾिठो अधरंग आहे, डॉक्टरनि खे ॾेखारियो, चयूं अधरंग आहे। हिनखे यादि आयो त मां भुल कई आहे, कंहिं संत लाइ घटि मथे ॻाल्हायो आहे। परिवार वारनि खे चयो हाणे मूंखे डॉक्टरनि जो वधीक इलाज न करिणो, हाणे खट ते मूंखे खणाए हलो उन वण जे हेठो। जीअं परिवार वारा खट ते खणी आयसि उन वण जे हेठो, साईं न भुलायो उन मुखीअ जो नालो रामचंद यादव। त जीअं उन वण हेठो पहुतो, चई मूंखे सनानु करायो। जीअं उन वण जो पतियूं खणी करे मथो लोटो पेटियो, सनानु कयोसि त हिनखे ॾिसण में आयो त बाबा शिवरेन साईं मूंखे आसीस करे रहिया। जीअं सनानु करे पूरो थियो उथी बीह रहियो, चई मूंखे त कुझु आहे ई कोन। बोल बाबा शिवरेन साहिब की। सो बाबा संत वरी अणथिणियूं बि करे सघंदा नी, काई ॻाल्हि कोन्हे। गुरु ग्रंथ साहिब में बि वाणी आहे, मेरी बांधी भगत छॾावे, बांधी भक्ति छुटान मोई। मुंहिंजी लिखे खे मुंहिंजा भगत संत बदलाए सघंदा नी, पर संतनि जे लिखे खे मां बि न आहियां बदलाए सघंदो। ऐं इहा ही भावना खणी करे अचूं, तॾहिं चऊं था भागन वारनि जो असांखे संत मिलिया नी। गुरु अर्जन देव वटि हिकिड़ो प्यारो आयो ॿाहिरों, औलाद न हुयसि। जीअं अंदरि आयो साहिब विराजमान हा। गुरु अर्जन देव खे चयूं साईं आसीस कयो, औलाद कोन्हे। साहिब ने अखियूं बंदि करे चयूं, खोलियूं थोड़ी देरि खां पोइ चवणु लॻसि, अबा तोखे औलाद लिखियलु कोन्हे 7 जन्मनि में। हे जीअं ॿाहिरि निकितो त मुंहिंजो हो, माण्हुनि हिनखे रोकियो त हे उहे जायूं नी जाते माण्हू रोअंदा ईंदा नी, खिलंदा वेंदा नी, पर हे छा तूं ठीकु नमूने आहे पर मुंहिंजो थी करे निकिरेंदो। चए आयुसि गुरु अर्जन देव खे वेनती करण, मूंखे औलाद पुट जी कोन्हे, औलाद थिए। चए पोइ चए गुरु अर्जन देव थोड़ी देरि अखियूं मूटियूं, पोइ मूंखे चए तोखे औलाद पुट जी 7 जन्मनि में लिखियलु कोन्हे। अरे जे भैया कहिड़ी वॾी ॻाल्हि आहे, इहा निराश थियण जी रोअण जी कहिड़ी ॻाल्हि आहे। चई भाई वॾी ॻाल्हि न आहे, गुरु कंहिंखे चवनि 7 जन्मनि ताईं पुट जी औलाद तोखे न थींदे, हिन जन्म में त न थींदी पर 7 जन्मनि में न थींदे। अरे भाई भगत तूं लॻे तो घटि ईंदोड़ा दरबार में सत्संग ॿुधंदड़ हुजे त मुंहिंजो न थिए। चई छो भला? चई गुरुअ खे चयो साईं जेकॾहिं लिखियलु हुजे त पाण ई थिए हूंदो, पोइ तव्हांजे दर ते अचण जी ज़रूरत मूंखे कहिड़ी पई आहे। ऐं तव्हां संत चाहियो त सभु लिखी सघंदा हो, पेन पनो खणी वञे। चए साईं तव्हां लिखो, न आहे लिखियलु त लिखो। गुरु अर्जन देव ॾे पेन पनो खणी वियो। गुरु अर्जन देव जीअं चइनि भाई इहो तोखे कंहिं ॿुधायो थी? चए साईं तव्हांजे दर जे हिकिड़े शेवादार ई। चई ईअं? चए हा। गुरु अर्जन देव जॾहिं हीअं हिकु पाइण लॻा त हथ थोरो हिलजी वियो, हिकु थी विया 7। घणा पुट जाया उनखे? बोल गुरु अर्जन देव साहिब की। संत अणलिखिया बि ॾेई सघंदा नी, परमात्मा अणलिखियो न आहे ॾींदो। परमात्मा लिखियो ॾींदो आहे, संत अणलिखियल ॾींदा नी। गुरु बाबो कृपा करे इन जे लाइ त संतनि जी शरण वरबी आहे। कर सके जिस पर नाज वो सतगुरु है, छुपा ले जो हर राज वो सतगुरु है।
जो करे हर दर्द का इलाज वो सतगुरु है, जो रखे यहाँ वहाँ लाज वो सतगुरु है। इन्हीं जे करे पाण संतन जा ॿार आहियूं, या असांजे लाइ फ़खुर जी ॻाल्हि आहे। अरे रस्ते ते कुत्तो कोई घुमंदा जंहिंजे गले में पट्टो हूंदा चए हिनखे भाई पत्थर न हण, धिका न ॾे, कहीं मालिक वारो थी। त इहा ॻाल्हि पक आहे, असां बि पंहिंजे साईं वारा आहियूं। त जम खे ताक़त कोन्हे, जम जे दूतनि खे जो असांजो वार बि विंगो करे सघंदो, पर थोरो मन में एतिरी ॻाल्हि ज़रूरु हुजे त असां जंहिंजा आहियूं शल उन जा बणिजी रहूं। हिकिड़ो ॾाढो प्यारो भॼन सिंध में ॻाईंदा हुआ, पोइ हिकिड़ी तुक चऊं। बाबा रूप जन जी सुहिणी आहे सूरत, मन मुंहिंजे खे मोयो इन मूरत, बाबा रूप जन जी सुहिणी आहे सूरत, धन माता पिता धन शिकारपुर जो शहर, धन बाबा शिव भजन गादी निशान, कीमती काए में मढ़ायो इया मूरत, कीमती काए में मढ़ायो इया, फुलन फुलन में सजायो इया मूरत, जय हो बाबा शिव भजन जी सुहिणी आहे सूरत, सारी संगत जो अर्ज़ अघायो, पंजई विकार बाबा सब जा मिटायो, काल जे धमाल खां बचाए इहा मूरत, जय हो काल जी धमाल खां बचाए इहा मूरत, मन मुंहिंजे खे मोयो इन मूरत, बाबा शिव भजन जी सुहिणी आहे सूरत, बाबा रो भजन जी सुहिणी आहे सूरत, मन मुंहिंजे खे मोयो इन मूरत, वेस खे मोयो इन मूरत, बाबा रो भजन जी सुहिणी आहे सूरत, बाबा रो भजन जी सुहिणी आहे सूरत। सो आखिर में संतन जी महिमा जी लाइ मां वेनती कयां, कंहिंखे ताक़त न आहे गुरुअ जी संतन जी महिमा ॻाए सघे। संत गुरु परमात्मा साचे संगी जान, कहे ट्यूं इन तीन से कर ले प्रेम सुझान। हिकु संत, ॿियो गुरु, टियों परमात्मा, इन्हीं सां प्रीत करे ई सच्चा साथी थी। असांजो सिंध जो शहर आहे ओबावड़ो, उतां जो प्यारो भीषम लाल नालो अथसि साईं जो, असांजे शरीर जो उमिरि जो हूंदो, साईं जो ॾाढो प्यारो, बाबा शिव भजन साईं जो, लॻभॻि इहा 90 जी अंदाज़ो ॻाल्हि हुजणु खपे, 1990 जी। आयो भारत यात्रा करण, इंदौर में आखिरी चढ़णो हो, थोड़ो शौक़ीन आहे सामाननि जो ॾाढो, हर शइ ऊची हुजे, के सुख्ता ॿार जीअं थींदा आहिनि, पर पंहिंजी परिस्थितियुनि अनुसार ई हलणु खपे। हो सोख्तो साईं जो ॿार खूब सामान वरिते, जीअं चढ़ण जो टाइम थियुसि, इंदौर मां निकिरे पियो बस ते दिल्ली लाइ, दिल्ली मूं सिंध वापसि वेंदुसि,
उते हिनखे ॾाढो तेज़ बुखार अची वियो। मिटनि माइटनि खे चयूं भाई मुंहिंजी वीज़ा वधी सघंदी आहे छा, मां रही सघंदो आहियां छो त मुंहिंजे शरीर में शक्ति कोन्हे, कमज़ोरी थी वई आहे, बुखार ॾाढो आहे। त मिटनि माइटनि कोशिशि कई, चई न तूं रही न सघंदो आहे, तुंहिंजी वीज़ा पूरी आहे, तोखे वञिणो ई पवंदो। जीअं बस में चढ़ियो भोपाल ताईं, उतां वरी पोइ ट्रेन में चढ़ियो, अखियुनि मां पाणी न पए बीठुसि, साईं मां अकेलो परदेस में, हे मुंहिंजा बाबा शिव जन साईं अची साईं थियो। हाणे न मूंखे पाण खे खणण जी उथण वेहण जी ताक़त आहे, सामान वरी दिल्ली पहुचां, वरी अटारी पहुचां, उते बॉर्डर क्रॉस कयां, वरी वाघा बॉर्डर ते, वरी लाहौर, वरी पंहिंजे शहर पहुचां। मां सोचां थो मूंखे वधीक चक्कर था अचनि, बुखार जे करे त चक्कर अचनि ई था। उन प्यारे जो पंहिंजो चवणु, जीअं अखियुनि मां आंसू निकिता ऐं अंदरों इहा अरदास निकिती, ॾिसां छा पियो। जीअं भोपाल ताईं बस हले पई, या वरी भोपाल खां पोइ दिल्ली ताईं बस हले पई, मां खिड़की ते पासे ते वेठो, खिड़की जे भर में जीअं गाॾियूं हलनि पियूं तीअं बाबा शिवजन साईं बि हलनि पिया। बुखार घटि थियण जो नालो न वठे। बार बार साईं खे चवां साईं कीअं थींदो, साईं चई चिंता छो थो करे, मां तोसां गॾु आहियां। अटारी बॉर्डर ते पहुता, उते पोइ छा थींदा, बॉर्डरनि ते नंबर लॻंदो आहे, इशारो ॾींदा नी व्यवस्थापक उतां जा बीठा हूंदा आहिनि, भाई तव्हां हिन ऑफिसर को चेकिंग करायो, तव्हां हिन वटि एंट्री करायो, हीअं करायो, उहो ऑफिसर चवंदा नी। हिन जो जिते नंबर लॻो उहो ऑफिसर ॾाढो सख़्तु हो, सभिनि जो हिकु हिकु सामान खोले, कपिड़ो सटे, कुझु विझी त न आयो, कुझु खणी त न आयो, हीअं न कयो त हूअं न कयो त। जीअं सिंध मां कोई अचे हेॾे भारत हिंद त खसखस न खणी अची सघंदो आहे, कुझु शयुनि ते हितां वरी पान जा पता न खणी वञी सघंदो आहे, छो त हुते पान जे पतनि जो मुल्ह आहे। ईअं पान जा पता, खसखस ऐं ड्राख कारी, ईअं कुझु शयुनि ते पाबंदी हिक ॿिए जे मुल्कनि, ॿिन्ही मुल्कनि जे हिक ॿिए जे मथां आहिनि। त सामान चेक कंदा नी, त हे चई मुंहिंजा साईं हाणे हिकु हिकु सामान खोले करे सटे थो, मुंहिंजो जो सामान खोले सटे, हिकु त मां वटि सामान ॾाढो, मां पैक त न करे सघंदो। त उन प्यारे चवणु बाबा शिवजन साईं लठ चले बीठा, चई चिंता न कर, तुंहिंजो सामान हथ लाइ त डंडो हणांसि। जीअं हिन जो नंबर आयो, जीअं पहिरियों वारनि खे हिकु हिकु तंग के हिन जो नंबर आयो त कुदरत हिन पासे ॾिसी करे वरी हिन खे, तुम्हारा तो सब चेकिंग हो गई है, सब कुछ हो गया, तुम आगे चलो। तुम्हारी चेकिंग हो गई है, तुम्हारा सब कुछ हो गया, तुम आगे चलो। हालांकि कहीं ॿियनि सभिनी जी कुदरती, जीअं आख़िरी माण्हू जो कंहिं हिन नंबर लॻो त हेॾे कंहिं कम सां काॾे ॾिठे, जीअं सिधो कंहिं तुम्हारा सब हो गया तुम चलो। हिन प्यारे जो चवणु वरी अटारी यानी भारत जी बॉर्डर क्रॉस करे पाकिस्तान जी बॉर्डर में पहुतासीं, वाघा में, उते बि साईं ईअं कृपा कई। लाहौर पहुतुसि, इन विच में मां पाकिस्तान में सिंध में फ़ोन करे छॾी, माइट वठणु आया। जीअं लाहौर स्टेशन ते ट्रेन पहुती, हाणे उतां जी ट्रेन में चढ़णो हुयो, जीअं साम्हूं मुंहिंजो माइट अचे पियो, चए अची वई, त इशारे में चयोमांसि हा। साम्हूं जीअं अचे पियो त बाबा शिवजन साईं तेसि ताईं गॾु हुया। मूंखे चई पुटु ठीकु आहे, हाणे मां हलां, ॾियालाल बुखार, चए साईं बुखार त लही वियो आहे, काई तकलीफ़, चए साईं तव्हांजी कृपा सां हाणे काई तकलीफ़ न थी आहे। चए हाणे माइटो आयो थी, अॻिना उहो संभाले थो, हाणे असां हलूं था। बोल बाबा शिवजन साईं। सो उहे भागनि वारा थींदा नी जिन खे कामिल सतगुरु मिलंदा नी, ऐं जीवन में समय बचायूं, पाण संतनि खे दिलि में विहायूं। बसि अॼु जे सत्संग जो इहो ई सार आहे। ॿियो हिननि ॾींहंनि में मिस्री वात में विझिजे, हिननि ॾींहंनि में जेको मिस्री वात में विझंदो उनखे खुश्की घटि थींदी ऐं उनखे लू बि घटि लॻंदी। आस्ते आस्ते हिननि ॾींहंनि में बसरु खाइण बि शुरू कजे, मंझंदि जो लीमो बि उपयोग में आणिजे। इहे हिन मौसम जे लाइ ज़रूरी ॻाल्हियूं। मां चवनी बि चयुमि, जंहिंखे डेंड्रफ आहे, मथे में खारस आदि आहे, बफ़ो आहे, पाणी वधीक पीए, न त वरी उनजो डेंड्रफ बि वधंदो आहे, चमड़ीअ जूं तकलीफ़ त सभई थींदियूं आहिनि। सो साईं कृपा करे, बाज करे, वरी जीअं गुरूअ जे निर्वाण महोत्सव वर्सीअ जा ॾिहाड़ा नी, त अंदरि में नाम जप बि हले, तिलफुल दान पुञ बि हले।
ऐं साईं जे नाले ते घटि में घटि जिन कृपा कई आहे, जिन असांखे संसार में उतारण जो ठेको खयो आहे, जवाबदारी खई आहे, उनजे नाले ते कुझु त कयूं। सो साईं जी महिर सां अॼु बि सुबुह जो, अॼु विचों ॾींहुं आहे वरसी साहिब जो, चमड़ी जी सुबुह जो कैंप थी, 55 पेशेंट थिया ऐं हॾियुनि जी कैंप थी शाम जो 3 खां 6, त उन में 75 पेशेंट लाभ वरितो। सुभाणे वरी भोग साहिब जो ॾिहाड़ो, अॼु हींअर ड्रामो थियो, उन्हनि में बि आनंद थियो, शिक्षा भरियो ड्रामो हो। ऐं श्री गुरु ग्रंथ साहिब जो पाठ साहिब जो अखंड हली रहियो आहे, श्रीमद भगवत गीता जो पाठ बि हली रहियो आहे। सुभाणे भोग साहिब ऐं ॿारनि जी बीमारियुनि जी कैंप बि आहे, भंडारो ऐं मौज ऐं पलव पाए साईं को आसीसा पाईंदासीं। सभई साईं जे दर ते अची पंहिंजो भाग बणाईंदासीं।